लगदा, ओ आटा गुन्नदी दा जोर लगदा, ओ आटा गुन्नदी दा जोर लगदा। मावां नू तंग निं करो, मावां हुंदियां न रूप रब्ब दा। ओ मावां नू तंग ना करो, मावां हुंदियां न रूप रब्ब दा। होए, एह् दिक्खो, अज्ज मां मेरी जेह्ड़ी ऐ, आटा गुन्ना दी ऐ। हां, कदें गुन्नियै खलाया गै निं माऊ ने। ते आटा गुनदी दा बिल्कुल जोर लग्गा दा ऐ, तुस दिक्खी सकदे ओ। ते कैह्दे लेई गुज्झा दा आटा? ते एह् में तुसेंगी सनाना, पैह्ले तुस जुड़ी जाओ साढ़े कन्नै। राजेश पंडित जी, सोनम जम्वाल जी, ते अज्ज मेरी मम्मी रातीं आटे गुन्ना दी ऐ ते अज्ज इ'न्नै पकाने न भठोरू। बब्बरू। ठीक ऐ, बब्बरू जेह्ड़े सवेरै पकाने, क्योंकि साढ़ी जेह्ड़ी शुक्रवार साढ़ी मेल लग्गनी ऐ देह्री, जि'यां कि मते सारे लोकें दी जेह्ड़ी ऐ ओह् जिस दिन गुरुपूर्व होंदा ऐ, शुक्रवार जिस दिन गुरुपूर्व ऐ, ते उस दिन साढ़ी जेह्ड़ी मेल लगदी ऐ ते ओह्दे लेई अस भठोरे पकाने आं, खमीरे पकाने आं, जेह्ड़े खारके दिन्ने आं अस, है ना? ते ओह्दे लेई आटा गुज्झा दा ऐ। ते एह् दिक्खी लैओ तुस, में तुसेंगी परतियै सनाना जेह्ड़ी में पैह्ले गाई ही ओह्, आटा गुन्नदी दा जोर लगदा, ओ आटा गुन्नदी दा जोर लगदा, ओ आटा गुन्नदी दा जोर लगदा, मावां नू सताया ना करो, मावां हुंदियां न रूप रब्ब दा। होए, ओ मावां नू सताया ना करो, मावां हुंदियां न रूप रब्ब दा। ते ओह् देखो, ओह् देखो, लून मर्चां आह्ली इ'न्नै डंडा कड्ढी लेई आ मिगी मारने आस्तै। मारने आस्तै। मेरे पर ते हत्थ निं धोंदी ऐ, इन्ना ज्यादा लाड करदी ऐ, में तुसेंगी केह् सनां, मतलब मेरे पर हत्थ धोइयै राजी निं ऐ। ते कुसै ने लिखे दा ऐ कि इन्नी लेट खाना नेईं, एह् रुट्टी अस खाई खुइयै डकार बी मारी ओड़े दा। एह् जेह्ड़े आटा गुज्झा दा, सवेरै असें भठोरू पकाने न, खारका देना ऐ कावें गी। ओह् करदे ना, केह् आखदे न, को, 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 को। ते ओह् फिर मम्मी ने कोठे चढ़ियै करना, को, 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 को। एह् कावें गी खारका देना होंदा। ते क्योंकि साढ़ी शुक्रवार मेल ऐ ते असें पैह्लें कम्म मकाई ओड़ना। ते दिक्खी लैओ तुस, किन्ना जोर लग्गा दा, किन्ना जोर लग्गा दा। ते मम्मी, हां जी। ब्याह् कदूं कराना फिर? जिसलै 100K होङन। केह् होङन? 100K like. केह् होङन 100K? 100 cake. Cake? Cake निं। हां। सिद्धा नंबर साइड, केह् सरप्राइज केह्? केह् आखा दी? लाइक ते शेयर होङन। मम्मी आखा दी, "जिसलै तेरे 1 लक्ख सब्सक्राइबर होई जान, उसलै तुगी में तेरा कंडा कड्ढी ओड़ना, उसलै ब्याह्ना।" लैओ भाई, हून तुं'दे हत्थ ऐ भाई, जे तुस चाह्न्ने ओ भाई तुं'दा भ्राऽ जेह्ड़ा जल्दी जल्दी ब्होई जा, ठीक ऐ, ओह् बी कुतै टैमा दे फुलके खा, ते 100K जल्दी थमां जल्दी कराओ। ते भाई, ओह्दे कोला पैह्लें मम्मी मन्नै गै निं, आखा दी, में कुड़ियें आह्लें कन्नै गल्ल कीती, आखा दी, कुड़मनी मेरी आखा दी, मुड़े दे लक्ख सब्सक्राइबर हैन, जेल्लै होङन, उसलै असें कुड़ी टोरनी ऐ। ते चलो, फ्ही हून तुं'दे हत्थ ऐ, जे करी ओड़गी ते दिसंबर धोड़ी कम्म, ते फिर उ'ऐ स्हाब होई जाना। केह्ड़ा हा ओह्, में केह्ड़ा बनाई ही ओह्? ना, ना, ओह्, तिली छाननी लेइयै, नेईं, तिली छट्टनी लेइयै छाननी, ओ तिली छट्टनी लेइयै छाननी, ऐतकी दिसंबर च मम्मी तेरी नूंह् आह्ननी। ते बस फिर ओह् गल्ल सच्च होंदी लब्भा दी ऐ बल्लें बल्लें। जे दिसंबर कोला पैह्लें पैह्लें तुस कुतै, मतलब कि 100K complete कराई ओड़दे ओ कुतै अपने, दिक्खो, यारें दोस्तें, फ्रैंड सर्कल च आखी उक्खियै, ते मम्मी आखा दी, "ऐतकी दिसंबर च तेरा में कंडा स्याल तेरा कढाई ओड़ना इस बारी।" हां, ठीक ऐ? ठंड बड़ी होई गेदी ऐ। ते अच्छा, ते एह् भठोरू पक्का दे न, ओह्दे लेई आटा गुज्झा दा, तुसेंगी पता होना जेह्ड़े खारके दिंदे न। ते सवेरै दिक्खो तुस, साढ़े म्हल्लै जित्थै में रौह्न्ना पलौड़ै च, उत्थै केह् चला दा होना? छड़ा खारका चला दा होना, मिट्ठे भठोरू, लूने, खिचड़ी बनी दी होनी महाराज, नए मांहें, जेह्ड़े नमें मांह् न, ते कुक्करै दी सीटियां बज्जा दियां होनियां। कुसै दे मांह् निं गलने, ठीक ऐ, कुसै दा प्यो निं गलना, ठीक ऐ। ते इक छड़ा चला होना, को, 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 को। ते अंशिका शर्मा लिखा, "इसका मतलब आपकी दिसंबर में शादी पक्का?" हल्ले निं आखेआ में, पक्के पुक्के गल्ल निं ऐ, पैह्ले 100K होङन, फिर ओह् जाइयै कुड़ियां ने कुतै सिल्वर बटन दसगे ते फ्ही आखा दे कुड़ी टोरनी ऐ। ते तां गल्ल बननी ऐ। हून तुस दिक्खी लैओ फ्ही कि'यां करना ऐ। ते सारें शा पैह्लें तुस लाइव दी करी ओड़ो हां मते कोला मता शेयर, है ना? ते जेह्ड़े नमें नमें आए दे न साढ़े, ते सब्सक्राइब करी लैओ हां ते घैंटी दबाई लैओ हां। ते फ्ही तुसेंगी 100K दा केक बी खलागे, फ्ही तुसेंगी नूंह् बी दसगे, है नी? केह्? ते फिर तुसेंगी सवेरै भठोरू बी खलाने न, ते भठोरू खाने आई जाएओ तुस, तुसेंगी खलागे। एह् जेह्ड़े शुगर दे मरीज न, उ'नेंगी लूने खलागे, ठीक ऐ, जेह्ड़े मिट्ठे बी खाई सकदे, ठीक ऐ, कन्नै खिचड़ी बी बननी ऐ। ते कौन कौन जेह्ड़ा ऐ, जिन्ने लूने खाने भाई, कमैंट च लूने आह्ले अपने आर्डर देई ओड़ो, जिन्ने मिट्ठे खाने ते मिट्ठे देई ओड़ो, ठीक ऐ। फिलहाल आटा गेदा गुज्जी, ठीक ऐ, आटा गेदा गुज्जी ते मम्मी दा आटा गुन्नी गुन्नियै मूंह् गेदा सुज्जी, ठीक ऐ। ते हून कोलै मिगी मुंगला चली पौना ते मिगी आपे निं पता, ठीक ऐ। ते में ते भाई चलो तुसेंगी दस्सन आया, में चलो मम्मी गी दस्सने आं, में ते आटा गुन्ना दी ऐ, ठीक ऐ। एह् गुड़ शुड़ पा दी ऐ, पता निं केह् हुंडर करन लगी ऐ। गुड़ा दा पानी बनाए दा, मिट्ठे भठोरू बनाने न। ते भाई आप शादी करो यार, कल ही करवा देंगे। राजेश ऑफिशियल जी, चलो तुस कल करवाओ, समझ दिक्खो फिर में कि'यां रिंग सैरामनी दी वीडियो पाना तुं'दे सामनै, ठीक ऐ। सबको शेयर जल्दी से जल्दी, बिल्कुल जी, जल्दी थमां जल्दी शेयर करो। और जेह्ड़े नमें आए दे न, ओह् सब्सक्राइब करी लैएओ भ्रावा, 100K पर, नेईं ते भ्रावा तुं'दा भ्राऽ रेही जाना ई रंड बरंडा। ते फिर उ'ऐ गाना बज्जना इ'यां, "ओ रंड बरंडा फिरा माड़ा बिल्ला, ओ मारा दिल सड़ी हो गया।" ते चलो जी, वैसे तुसें बहुत ज़्यादा सपोर्ट कीता मिगी शुरू तों लेइयै हून धोड़ी, ते में हून धोड़ी थुआढ़ा जेह्ड़ा ऐ, में शुक्रगुजार आं कि हां भाई, केईं लोक जेह्ड़े मेरे कोला डे फर्स्ट कोला जुड़े दे न, पिछले साल अप्रैल मई कोला जुड़े दे न, ते अज्ज धोड़ी मेरा साथ दिंदे। जेल्लै बी साढ़ी कोई नमीं वीडियो आंदी ऐ, ते उसलै ओह् बड़ी चढ़ियै हिस्सा लैंदे न, ठीक ऐ। हां, भरजाई कन्नै वीडियो बनागे सोनम शर्मा जी, जरूर। पैह्ली रील बनानी ऐ ओह् केह्ड़ी, ओह् मेरा चूड़ा पान नू जी करदा। ते गीता शर्मा होर आक्खा दे मिट्ठे भठोरू खाने न। आप बड़े ही मज़ेदार हो यार, thank U so much जी, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। बस इ'यां हासियां खेढियां करी लैन्ने आं। दिक्खो, असें इ'यां तुं'दे कन्नै हासियां खेढियां करी लैनियां, साढ़ियां केह्ड़ियां कोई सालियां न, ठीक ऐ ना? ते तुं'दे कन्नै हस्सी मखौल करी लैन्ने आं। ते फ्ही जेल्लै कुतै सालियां सूलियां आई गेइयां, फिर दिक्खो ना, फिर तुसें आखना, जेल्लै थुआढ़ियां सालियां आई गेइयां, तुसें असेंगी भुल्ली जाना। ते फिर ओह्दे लेई इलाज इ'यां करी लै करने, कुड़ी कोई कल्ली कल्ली गै दिक्खी लैन्ने आं ना कोई, ना कोई साली ते ना किश, है ना? ना साढू। ना साली ते ना साढू, है ना? ते मेल कुद्धर होनी ऐ, एह् बी सनाई ओड़ो तरीक, मिलना फिर। अंकुश बाऊ जी, साढ़ी मेल होंदी ऐ सारण। सारण होंदी ऐ? सारण, एह् सारण कुद्धर पेआ ऐ? एह् मेरे ख्याल देहारन पता होना तुसें, देहारन। हां, गलत ऐ? पोतो, पोतो दा एरिया। पोतो, एह् पोतो इक बड़ा बड्डा मेला लगदा ऐ, पोतो मेला, उसी साइड ऐ सारण, उत्थै साढ़ी मेल लगदी ऐ। शुक्रवार साढ़ी, में लूनका चाहिदा, सोनम जी, बिल्कुल लूनका तुसेंगी पुज्जी जाग। ते सारण साढ़ी मेल लगदी, झिड़ी कोला बी बड़ी अग्गें ऐ ओह्, झिड़ी आह्ला रस्ता दूआ पेई गेआ, ठीक ऐ, ते ओह्दे कोला अग्गें सारण तुस कुसै गी पुच्छी सकदे ओ, ठीक ऐ। ते उत्थै साढ़ी मेल लगदी ऐ, शुक्रवार साढ़ी मेल ऐ। ते उत्थै केह् होंदा ऐ, साढ़े बुआ दाती दी, मतलब कि उत्थै स्थापना कीती दी होंदी, मंदर बनाए दा होंदा, मोह्रे रक्खे दे होंदे उत्थै। ते ओह् बुआ दाती, मतलब कि केह् चीज, कुंदे मोह्रे रक्खे दे होंदे, जेह्ड़े पैह्लें सती प्रथा चलदी ही ना, सती प्रथा केह् होंदा हा कि पैह्लें पैह्लें इक बड़ी गै खराब परंपरा ही, जेह्ड़ी मिगी हाले धोड़ी नेईं पसंद आई। पैह्लें पैह्लें परंपरा केह् होंदी ही, अगर कुसै औरत दा घर आह्ला पैह्लें मरी जंदा, ठीक ऐ, ते उसी जींदा फूकी ओड़दे हे कन्नै औरत दी, ठीक ऐ ना? ते जे जनानी मरी जंदी ते बंदा दूआ ब्याह् करी लैंदा हा। मगर जेह्ड़ी सती प्रथा केह् ऐ कि जनानी जेह्ड़ी, घर आह्ली जेह्ड़ी ऐ, अगर ओह्दा घर आह्ला पैह्लें मरी जंदा ऐ, ते उसगी अपने घर आह्ले कन्नै जींदा फूकी ओड़दे हे। ते एह् पैह्लें, बड़ी पैह्लें परंपरा चलदी ही। ते ओह् साढ़े जेह्ड़े, मतलब, साढ़ी बिरादरी दियां, कुंबे दियां जेह्ड़ियां बुआ न, जिसी अस बुआ आखने आं, उं'दे मोह्रे बनाइयै, मतलब, इक, बुआ दाती। ठीक ऐ, बुआ दाती साढ़े जेह्ड़े, ओह्दे, मतलब, केह् होंदा कि इक मंदर दी स्थापना करियै ओह्दे च उं'दे होंदे न, इ'यां साढ़े च इ'यां इक पत्थर दी मूरतां बनाई दियां होंदियां। इस स्हाब दे उसी अस आखने आं मोह्रे। ओह् मोह्रे बनाइयै असें उत्थै रक्खे दे, उसी हर साल अस पूजन जन्ने आं। ते फ्ही जेह्ड़ा नमां ब्याही जोड़ा होंदा, नमां ब्याही जोड़ा होंदा, ते उत्थै केह् होंदा कि ओह् रखैदे बी फिरदे, ठीक ऐ, मतलब जि'यां ब्याह् च रखैदे फिरदे, इ'यां ओह् रखैदे फिरदे न, ठीक ऐ। हून मिगी पता निं मेरे रखैदे कदूं न, हाले ते ब्याह् आह्ली गल्लबात चला दी ऐ। ते बस फिर जे इस 100K होई गेआ ना दिसंबर दी, थुआढ़े सपोर्ट कन्नै, ते ऐतकी दिसंबर में आखा दा कि बस तुस समझो, फिर अगले साल दिक्खो रखैदे फिरे लब्भा में बी, है ना? ते sir, you are awesome, thank you so much जी। हून ते बस त्यार हो जाओ। बिल्कुल जी, तुस सारे जिन्ने साढ़े भैन भ्राऽ साड़ियां सूड़ियां, नेईं, मुड़े पैंट कोट सेआई लैओ भाई, साड़ियां पाइयै जाएओ, बाद च पेटीकोट मैचिंग निं लभदा केईं बारी ऐ, है ना? ते भाई आंटी जी को मेरी तरफ से नमस्ते। नमस्ते जी, आकांक्षा मन्हास जी, अतुल लंगे जी, लव फ्राम सांबा। पैंट कोट, बिल्कुल पैंट कोट सेआना भाई तुसें, ठीक ऐ। बड़क मारनी सिद्धे ओल्लै कुत्थै जाइयै, दरोआजे जित्थै सालियां खड़ोती होङन रिबन कट्टने आस्तै, सारे भ्राएं उत्थै बड़क मारनियां, सालियां सूलियां नसाई ओड़नियां पिच्छै। ते जे ओह् कुतै पैसें डिमांड करे 21-51,000 रपेआ, ओह् तुसें गै सांभना। फिर में ते दिक्खो ओल्लै सैह्रा पाए दा होना, तलवार मूंढै रक्खी दी होनी, मेरे कोला कोई पुट्ठ होई जाना, इस करियै तुस सांभी लैएओ। हाँ, अंशिका शर्मा जी, गजनसू के आगे है सारन। बिल्कुल जी, गजनसू दे अग्गें ऐ सारन, उत्थै गै साढ़ी मेल लगदी ऐ। उत्थै ते जगह दा नांऽ बी ऐ किश। बनी आखदे न। हैं? बनी। बनी? बनी जगह दा नांऽ ऐ, जित्थै साढ़ी मेल लगदी ऐ, बनी। उत्थै इक गौरमेंट स्कूल बी ऐ। फिर उत्थूं थोह्ड़ा जेहा असें पैदल जाना पौंदा, ठीक ऐ। ते उत्थै बड़ा बड्डा मेला लगदा, उत्थै मतलब तुसें हर चीज लब्भनी उत्थै, कचालू, मजा आई जंदा उत्थै खाने लोकें, उत्थै जेह्ड़े लोकल होंदे, कचालू उ'नें लाए दे होंदे उत्थै। ते गन्ने चूपने गी लभदे उत्थै महाराज, ते खलौने शलौने जो बी ऐ। फिर अस उत्थूं शामी दे मौके झिड़ी बी जंदे हे। इस बारी मिगी सुनने च उड़दी उड़दी खबर आई ऐ भाई झिड़ी जेह्ड़ा ऐ इस बारी मेला कैंसल ऐ, ठीक ऐ, झिड़ी मेला शेला नेईं लग्गना ऐ। ते शिवानी वर्मा जी, बुला लेना तो आ जाएंगे। बिल्कुल जी, बलागे तुसेंगी, तुस आए, में तुसेंगी आखेआ बस तुसें सालियां आह्ला डिपार्टमेंट सांभना ऐ, जेह्ड़ियां 51 51 ज्हार दी डिमांड करदे, फिर मिगी रोह् चढ़ी जंदा, ठीक ऐ। ते ओह् तुसें सांभनी ऐ बस, ओह् तुसें मनाना उ'नेंगी, भाई आपने भी जाना है। भाई में अपने ब्याह् च ते जाना गै यार। नेईं तुस अच्छा मेल दी गल्ल करै, में अगर आखां तूं अपने ब्याह् च जाना, में ब्याह् च में निं जागा ते में कोई कराए पर थोह्ड़े भेजना बंदा कोई। अच्छा, ते तुस मेल दी गल्ल कर, बिल्कुल में बी जाना ऐ। में बी इस बारी मत्था टेकना ऐ ते बुआ दाती अग्गें अरदास करनी ऐ भई एह्कड़े दिसंबर होई जान 100K ते जल्दी जल्दी कम्म निबड़ी जा भाई। भाई, केह् आखां हून भाई, माऊ कोला मार खाई खाई अक्की गेदे भाई हून। ते हून साढ़ा बी जी करदा जे सानूं बी कोई चूड़े आह्ली चढ़दा फड़। ते अभी कौन सी मेल लग रही है, हम भी हंस हैं। प्रियंका हंस जी, हून निं लग्गनी मेल, शुक्रवार लग्गनी ऐ। फ्राइडे जिस दिन गुरुपुरब होंदा, पैह्ला दिन जिस दिन होंदा, झिड़ी दा पैह्ला दिन जां गुरुपुरब होंदा, उस दिन पैह्ले दिन मेल जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् साढ़ी होंदी ऐ। मतलब खारका जेह्ड़ा असें सवेरै देई ओड़ना, ठीक ऐ, सवेरै देई ओड़ना, क्योंकि जिस दिन साढ़ी मेल होंदी, देहरी असें जाना होंदा, उस दिन बड़ी हड़कंप मची दी होंदी ऐ ना, उस दिन केईं बारी कां निं लभदे, ठीक ऐ ना, कां बी फिर अपने अपने कुतै स्कूल गेदे होंदे। अजकल घर ना लाकडाउन च ना कां, ते तां करियै जल्दी आई जंदे, ठीक ऐ। ते फिर दपैह्री जे देओ इ'यां फिर ट्यूशन ट्यूशन चली जंदे, कां नेईं लभदे हैन। ब्लॉक दो, कल की लोग आज की छोड़ रहे हैं देवी देवता। बिल्कुल जी, दिक्खो जी, अस बिल्कुल अपनी मिट्टी कन्नै जुड़े दे आं और असेंगी पता ऐ साढ़े जिंदगी च देवी देवताएं दी, माता पिता दी किन्नी ज़्यादा अहमियत ऐ। बड़े सारे लोग देवी देवताएं दी नेईं चेता रखदे हैन, मगर नेईं, अस हर साल जन्ने आं उत्थै, ठीक ऐ। पिछले इक दो साल दा नेईं जाई पाए, ओह्दी बजह एह् ही कि साढ़ी मेल गै निं होई उत्थै, क्योंकि केह् होंदा कि साढ़े च जेल्लै कोई सतकाले होई जंदे, जि'यां कोई पूरा होई जा जां फिर कोई पैदा होंदा ऐ, अगर ओह्दे 15 दिनें दे हफ्ते अंदर अगर मतलब कि साढ़ी मेल आने आह्ली होऐ ते फिर ओह् कैंसल होई जंदी ऐ। उस बजह कन्नै नेईं जान होएआ। ते इस बारी ऐसा कोई निं ऐ सबब बना दा, इस बारी मेल जाना गै जाना ऐ। ते असें फिर उत्थै जाइयै तुसेंगी लाइव दस्सना ऐ, अपनी बुआ दाती दा मंदर दस्सना ऐ असें तुसेंगी। जगह बड़ी अच्छी जगह ऐ, उत्थै लोकें गोंगलू लाए दे होंदे, अस चोरी चोरी जन्ने आं खेतरें च, गोंगलू तोड़ी आह्नने आं, बड़े लाह्मे बी दिंदे असेंगी। फिर असें इक दिन आना होंदा, फिर चली जाना होंदा असें, ठीक ऐ ना। ते फिर दिंदे रौह्न लाह्मे, ते उ'नेंगी पता भाई पलौड़ी आंदे न, पलौड़े जागत आंदे न, बड़े खतरनाक न। ते अस निक्के निक्के होंदे, फिर उत्थै लोकें गी मुंजियां, इस बारी ते खैर मुंजी नेईं होनी, ते मगर एह् ऐ कि गोंगलू शोंगलू, गन्ने गुन्ने असें दाल लाने दी कोशश करने आं। मूलियां मालियां बड़ियां होंदियां, लून अस घरा लेई जन्ने आं, ठीक ऐ। ते मूलियां उत्थूं पुट्टी पाट्टियै, उत्थै चो बगा दी होंदी, इत्थै चोआ च धोई धोइयै ते ओह्दे मजे कन्नै रज्ज लान्ने आं अस। ते उत्थै बी रुट्टी शुट्टी अस लंगर जेह्ड़ा प्रशाद बनान्ने होन्ने आं। लव यू सर जी, लव यू। हर्ष ललोत्रा जी, अमित शर्मा जी, शुक्रिया भाई, आज के यूथ को प्लीज इन सब के बारे में बताया करो। बिल्कुल जी, जरूर। तुसेंगी अपने में अपने जेह्ड़े साढ़े देवी देवता न, जेह्ड़ी साढ़े पूर्वज न, ओह् जरूर दसगा कि साढ़ी क्या परंपरा ऐ साढ़े डोगरें दी। साढ़ी मेल लगदी ऐ जेह्दे च साढ़ा डोगरे कल्चर दे अकॉर्डिंग जेह्ड़ा केह् होंदा ऐ, केह् होंदा कि यार, हां, ते ओह्दे च अस उ'नेंगी याद करने आं उस दिन, ठीक ऐ, ते पूजने आं उ'नेंगी। ते सर, आप बड़े मज़ेदार हो, लव फ्रॉम बडोरी। बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा विश्व जम्वाल दी। ते में थुआढ़े अग्गें हून, मतलब कि, इ'यै उम्मीद लाइयै बैठना भाई, दिसंबर कोला पैह्लें पैह्लें 100K पजाने, पजाने कि'यां न? दिक्खो, तुसें ते मिगी सब्सक्राइब कीते दा होना। हून थुआढ़े हत्थ जेह्ड़ा बी फोन लगदा ना, ठीक ऐ, जेह्ड़ा बी फोन थुआढ़े हत्थ च लगदा, फड़ियै तुसें डुग्गर दा बेटा कुलदीप हंस सब्सक्राइब करना ऐ, ठीक ऐ। ते फिर असें दिक्खो अपने जम्मू दा नांऽ ते अपनी डोगरी दा नांऽ कि'यां रोशन करना ऐ। ते फिलहाल जिस दिन शुक्रवार अस उत्थै जागे, उत्थूं लाइव बी करगे, उत्थूं दा इक ब्लॉग टाइप बनाइयै आनगे। हालांकि में ब्लॉग कदें बनाया निं ऐ, बट जरूर छोटी छोटी क्लिपां जोड़ियै में एडिटिंग करियै जरूर पागा कि किस तरह साढ़ी उत्थै मेल लगदी ऐ, केह् परंपरा ऐ, जेह्ड़ी मिगी लग्गा दा कि पता होनी चाहिदी असेंगी सारें गी, है ना। कोई फोन, कैसे हो आप? कुलदीप जी कैसे हो? वरिंदर जी, शालू, हाँ जी, हम भी हंस होते हैं। ओके जी, मता मता स्वागत ऐ तुं'दा साढ़े लाइव च। ते मेरे ख्याल च हून फ्ही चलचै। मम्मी, कोई सनाई ओड़ो हां, ब्याह् कदूं कराना ऐ? ब्याह् कराना। हैं? कम्म करदा निं तूं कोई, ते ब्याह् कैं निं कराना ते? यार, कम्म, किन्ना कम्म करना? एह् दिक्खो मम्मी मेरी, दिक्खो, हल्ले बी किन्ना लालच ऐ। में तुसेंगी सनां, सवेरे मेरी आनलाइन क्लास होंदी ऐ, हल्ले ते आफलाइन चला दी निं, आनलाइन क्लासां में लैन्ना, ठीक ऐ। 1-2 बजे उत्थूं फ्री होना, फिर थोह्ड़ी जेही रैस्ट करना में, जां वीडियो शीडियो बनाई लैन्ना, जां न्हाई धोई लैन्ना। ओह्दे बाद 3:30 बजे मेरा अपना ट्यूटोरियल, जेह्ड़ा में इस साल गै खोह्लेआ। पैह्लें में कुसै दे कोल ट्यूटोरियल च ट्यूशन पढ़ांदा हा, मतलब कि कुसै दे अंडर कम्म करदा हा। अज्ज दी डेट च में अपना ट्यूटोरियल खोह्ले दा, में सैलरी बेस्ड टीचर रक्खे दे, ठीक ऐ। ओह्दे बाद शामीं ट्यूशन बी जन्ना, ओह्दे बाद यूट्यूब वीडियो ते फेसबुक वीडियोज बी बनाना। तां बी मम्मी आखा दी, "कम्म कोई निं करदा।" मेरी मम्मी दा उ'ऐ स्हाब ऐ जेह्ड़ा अजकल कुड़ी आह्ले आखदे ना, मुड़ा कम्म, मुड़ियें चाहिदी होनी सरकारी नौकरी। सरकारी नौकरी कक्ख निं होंदी। में तुसेंगी सनां, में अज्ज तू कोई 7 साल पैह्ले, अज्ज तू 7 साल पैह्ले इक टीचर दा फार्म भरेआ हा, जित्थूं में इंटरव्यू च रेही गेआ हा। उसदे बाद तुस मेरा यकीन मन्नो, में फार्म गै निं भरेआ, ठीक ऐ। मिगी अपने आप पर भरोसा हा ते में अदूं दी टीचिंग करां, बड़ा मस्त ऐ, मेरी जिंदगी इन्नी मस्त चला दी, सब किश अपने परमात्मा दी दया कन्नै बनाया। मगर सरकारी नौकरी मिगी हून लोड़ निं ऐ, ते नेईं ऐ, बिल्कुल बी मिगी लोड़ निं ऐ। जे कुतै लग्गी ते लग्गी, मगर मिगी लोड़ निं ऐ सरकारी नौकरी, क्योंकि परमात्मा दी ऐसी मेह्र ऐ, ठीक ऐ, साढ़े देवी देवता दा इन्ना ज्यादा आशीर्वाद ऐ, मां प्यो दा इन्ना आशीर्वाद ऐ साढ़े सिरै पर कि दिन दुगनी रात चुगनी तरक्की करा दे आं। तुं'दा बी आशीर्वाद साढ़े कन्नै, ठीक ऐ। ते दिक्खी लैओ, मम्मी दी सोच उ'ऐ, आखै कम्म तूं कोई करना। अच्छा, मिगी सना, कदूं कराना ब्याह्? अज्ज में दिक्खो, सामनै सामनै बिल्कुल गल्ल होआ दी। जे मम्मी नमुकरी गेई ते तुसें पुच्छना फिर, कदूं? 1 लक्ख जेल्लै होई जाङन ना तेरे सब्सक्राइबर। केह् होई जाङन? सरप्राइज। सरप्राइज। हां। दिक्खे? सरप्राइज। सब्सक्राइब। सब्सक्राइब। बोल सब्सक्राइबर। चल, में केह्ड़ा स्कूल पढ़ना, चल, दफा। ओह् दिक्खो, मम्मी आखा दी सरप्राइज, ते मम्मी बोलना निं आवा दा, दिक्खेओ मेरे कोल इ'यां मिगी मारनी पेई गेई। ते सब्सक्राइबर दस्सो, मम्मी दा आखने दा मतलब ऐ, यूट्यूब पर जेल्लै 1 लक्ख सब्सक्राइबर होई जाङन, फ्ही तेरा ब्याह् होई जाना, क्योंकि एह्दी कुड़मनी कन्नै गल्ल होई गेदी डायरैक्ट। उ'नें आखेआ भई मुड़ा 1 लक्ख होग ते तां करियै ब्याही ओड़ना। ते चलो जी, फिर हून थुआढ़े कोला ते में इ'यै इक रिक्वैस्ट आखी सकना, क्योंकि वैसे रिक्वैस्ट बी निं करनी चाहिदी, तुस साढ़े अपने भैन भ्राऽ ओ, ठीक ऐ, रिक्वैस्ट बी निं करनी चाहिदी, तुसें आर्डर देना चाहिदा कि भाई जल्दी थमां जल्दी जेह्दा बी फोन लभदा, कोई दरानी, जठानी, मम्मी, पापा, जो बी यारें दोस्तें दा, स्हेलियें दा फोन लभदा, फड़ियै सब्सक्राइब कराना, बोलियै सब्सक्राइब कराना। ते में दिक्खना चाहगा कि सवेरे धोड़ी किन्ना गै बदलाव आया। ते भाई दिसंबर कोला पैह्ले पैह्ले कराओ भाई, भाई दिसंबर फिर तुसें धाम खलाचै, ठीक ऐ। ते चलो फ्ही हून तुं'दे कोल लैने आं इजाजत। ते में बैक कैमरा करियै दस्सी ओड़ना। एह् दिक्खो, दो त्रांबड़ियां रेडी होई गेइयां न। इक त्रांबड़ी जेह्दे च बनने न केह्, मिट्ठे भठोरे। एह्दे च बनने, एह्दे च गुड़ मिक्स कीते दा, एह्दे च मिट्ठे बनने न। एह्दे च लून पाए दा, एह्दे बनने लूने, ठीक ऐ। ते एह् सवेरै मम्मी ने कि'यां करना? ओह् कामें कि'यां, केह् करदे? हैं? ओल्लै दिक्खी लैगी। नेईं, कि'यां करदे, सना हां। को, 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 को। हां, सुनेआ तुसें? को, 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 को। ते फिर ओह् जेल्लै कां जेह्ड़ा ऐ, ओह् लेई जंदा ऐ, बल पाई ओड़ने कां दी, मतलब, संपूर्ण होई गेई। आरती जी, में इक साइंस दा टीचर आं, ठीक ऐ, बायोलॉजी लैक्चरर, साइंस टीचर। जै मां बावे वाली ते बावा वाली माता दा आशीर्वाद तुं'दे उप्पर बी र'वै। ते में बस इन्ना गै आखगा कि जेह्ड़े मेरी लाइव दिक्खा दे न, जेह्ड़े मिगी दिलों सपोर्ट करदे न, मेरे सब्सक्राइबर बधाने च मेरी पूरी पूरी हैल्प करा दे न, ते जेह्ड़े बाद च बी दिक्खन ते परमात्मा उं'दी माता पिता दी लम्मी उम्र जेह्ड़ी ऐ रक्खै, क्योंकि मावां ठंडियां छावां। ते हून जंदे जंदे तुसेंगी ओह् जेह्ड़ी में गाई ही, परतियै सनाई ओड़ना। केह्ड़ी ही ओह्? आटा गुन्नदी दा जोर लगदा, ओ आटा गुन्नदी दा जोर लगदा, ओ आटा गुन्नदी दा जोर लगदा, मावां नू सताया ना करो, मावां हुंदी ऐ न रूप रब दा। होए, मावां नू सताया ना करो, मावां हुंदी ऐ न रूप रब दा। ते परमात्मा थुआढ़े बी माता पिता दी उम्र लम्मी देऐ। अपने मां प्यो दी लाड़ ला करो, माऊ दी खास करियै ज्यादा लाड़ ला करो, क्योंकि जिन्ना एह् चुथदी ऐ, इन्ना लाड़ बी लांदी ऐ। हून मिगी इन्नै बेचौल तत्ते करियै खलाए ना मिगी, में आखेआ सजरे पकाई दो, आखै मेरे कोल निं बनदे। इन्ना लाड़ मिगी करदी ऐ, तुसें केह् सनां में तुसेंगी, हैं? बेचौल खाए ना, ओह्दे कन्नै मिगी गैस बनी जानी, हून दिक्खी लैएओ तुस। आहो। ठीक ऐ, ते चलो फ्ही हून आखा मुंगी दाल निं खानी, बमार खंदे न। हां। ते में बे खाई लैं, में दपैह्री आखा। में दरअसल मेरी मम्मी ने बनाई दी मुंगी दाल, धोती मुंगी दाल। में कुत्ते निं खंदे। आखा दी, "तूं कैह्ली खन्ना होन्ना कदें कदें?" में, "में ढीठ आं।" ठीक ऐ, ते आखा दी, "खा।" में, "अज्ज में ढीठ निं बनना ओए।" ते ओह् भ्रावा, अज्ज मिगी मार पेई जानी ऐ। ते चलो फ्ही हून तुं'दे कोला लैने आं इजाजत। ते जल्दी थमां जल्दी साढ़े 100K complete होंदे न ते फ्ही तुसें ब्याह् बी खलाने आं ते 100K दा केक बी खलाने आं, ठीक ऐ? हाय, अच्छा, ते जि'नें जि'नें जागतें गी थोह्ड़ी इ'यां डाउट ऐ ना, भाई में टीचर आं, में तुसेंगी दस्सी ओड़ना, मेरा खलारा दिक्खी लैओ तुस, एह् दिक्खो। एह् सारी दी सारी जेह्ड़ियां कताबां न, एह् भाई माड़ियां गै न, में कराए पर निं आंदी दियां, ठीक ऐ। अच्छा, होर चीज तुसें दस्सना, हून तुसें आखना तुस फौज च कदूं भर्थी होई गे, पुलिस च कदूं भर्थी? पुलिस च भर्थी निं होआ, इक में प्ले कीता हा अज्ज तों बड़ी देर पैह्लें, जिसलै में कालेज च होंदा हा, ठीक ऐ। ते एह् मेरे स्कूल दी ग्रुप पिक्चर ऐ, एह् सैंटर च में बैठे दा, बाकी निक्के निक्के जागत हून बड्डे होई गेदे न। एह् मेरे ख्याल च 2018-19 दा होना बैच, ठीक ऐ। एह् मम्मी दा ते शनाया दा, एह् मेरी माडलिंग दी फोटो ऐ, निं सोची लैओ भाई लाड़ी ऐ मेरी। एह् में माडलिंग करदा हा जिसलै यूनिवर्सिटी टाइम पर, अदूं। ते एह् श्री गणेश जी, एह् बी श्री गणेश जी, एह् साढ़े गुरु जी न, साढ़े गुरु जी न श्री गुरु रविदास महाराज जी। ते वैसे बड़ी ज़्यादा अचीवमेंट्स इन्ने, ओह् जूस निं दस्सना, ठीक ऐ। ते चलो फ्ही हून तुं'दे कोल लैने आं इजाज़त। ते उम्मीद करना जे तुसेंगी अज्ज दा लाइव पसंद आया होग। ते बस इ'यां गै हसदे बसदे र'वो ते खुश र'वा करो, ठीक ऐ। कदें कुसै दा माड़ा निं करना, जे कुसै दा माड़ा निं करगे ते तुं'दे कन्नै बी कदें बी माड़ा निं होन लगा। हमेशा खुश र'वा करो, ठीक ऐ। दुनिया जि'यां चला दी ऐ चलन देओ, कुसै दी मंदा निं बोलना, ठीक ऐ। बस अपना कम्म जेह्ड़ा ओह् चंगी तरह करदे जाओ, ठीक ऐ। ते दिक्खो फिर तुसेंगी फल कि'यां मिलदा, ठीक ऐ। ते फिलहाल मेरे ते थुआढ़े माता पिता दी भगवान लंबी उम्र देऐ, मेरी एह् गुजारिश ऐ। और जरूर लाइव दी जरूर शेयर करेओ। और जेह्ड़ा में तुसेंगी आखेआ कि सब्सक्राइबर बधाने च हैल्प जरूर करनी। दिक्खो, में तुसेंगी हक्क कन्नै आखा दा, क्योंकि तुस मेरे अपने ओ, मेरा परिवार ओ। ते हून मेरे ख्याल च तुं'दे कोला इजाज़त लैना में फिर, है ना। एह् जेह्ड़ी में अज्ज बिच टप्पा गाया ना यासिर हुसैन टाइप च, एह् में सवेरै प्रॉपर तरीके कन्नै, मतलब सूरजै दी लोऽ च इक वीडियो त्यार करगा, ठीक ऐ। ते हून फिलहाल तुं'दे कोल लैने आं, जि'नें बी सानूं अपना कीमती समें कड्ढियै कमैंट कीते, जेह्ड़े सानूं दिक्खा दे हे, ठीक ऐ, सारें दा में दिलों, आहो, धफ्फड़ खाई लेआ में, तां गै नस्सेआ, नेईं ते में नस्सना थोड़े हा तूं, ठीक ऐ। ते सारें दा में दिलों शुक्रिया अदा करना। चलो, फ्ही तुं'दे कोल लैने आं इजाज़त, ठीक ऐ। शुभ रात्रि, गुड नाइट, जै डुग्गर, जै मां डोगरी।